बेटा, हमर जमाना म अतका जाड़ रहे, अतका जाड़ रहे कि बादर ले बरफ गिरे, बरफ, बरफ के सिल्ली, धनाधन गिरे, धनाधन। अरे दादा रे, भाई, ए फेंकत हवे। भाई, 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 बड़ जाड़ लागत भाई। भाई, भाई, बड़ जाड़ लागत भाई। हाँ, जाड़ लागत हे। साले नहीं तो चुपचाप खटिया म दुबक के सोतिस त ना भाई, तोर साथ जहूँ, आगी तापहूँ, अउ मर साले जाड़। अउ साले ला कपड़ा लत्ता पहिनासी नहीं है, वो सलमान खान वाला बॉडी बनाहूँ, बॉडी दिखाथे साले ह। ए भाई, सलमान खान वाला बॉडी नहीं बनाओ, ऋतिक रोशन वाला बनाहूँ। काबर कि सलमान खान तो आलू गुंडा कस हो गे ना, त ऋतिक रोशन के एब दिखथे, विसनेच वाला बॉडी बनाहूँ। सही केस पगला, सिक्स पैक वाला बॉडी बनाबे। चुप बे, साले सिक्स पैक वाला बॉडी बनात हूँ। देखत हस, जाड़ अकरस बाढ़ गे हे अउ सूरज के अता पता नहीं है, 2 दिन ले अभी तक निकलेच नहीं है। वाह, कैसे बात करतस? काली तोला मैं ह चांदनी साथ घूमत देखे हूँ। चल बे, साले कहिया चांदनी साथ घूमी, साले चांदनी भुंजा नहीं जही? वाह, ऐसे कैसे भुंजा जही भाई? अबे, सूरज ह साले आगी कस खौलत रहथे, त भुंजही नहीं बे? सूरज आगी कस खौलत हे? वाह, वो तो मरहा कुकुर असन दिखत रिस काली। कैसे बात करथे ये टूरा ह? ए भाई, ए बुधारू के टूरा के बात करत हे सूरज। अबे, घाम तापतम ते वाला सूरज। साले वो बुधारू के टूरा ल नहीं कहात हों, वो साले मरियल टिप दिखथे मोला। सही केस पगला। 2 दिन हो गे सूरज अभी तक निकलेच नहीं है, भयंकर जाड़ बढ़ गे भाई, मैं भी अकरस जाड़ लागत हे। मैं भी जाड़ लागत भाई। अरे, अरे बेटा, मैं भी बड़ जाड़ लागत हे। एक आध कनिक आगी तापे ल दूहू का? बड़ जाड़ लागत बेटा, बड़ जाड़ लागत रे। वाह, अबे डोकरा, मत बैठ ए कन, चल भग यहाँ से। अबे चुप, साले सियान हरे, देखत नहीं हस? साले यहाँ ठंड अकरस बढ़ गे, साले नहीं जानस का? ठंड में बेचारा सियान मन ला कतना जाड़ लागथे, बेचारा ल कतना जाड़ लागत होही, ओकर कोहनी वोहनी दरद देत होही। साले मजाक उड़ात हस। चला बाबा, बैठ, चला, चला गा, बैठ, चला। चला बाबा, चला, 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 बैठ ए कन, बैठ ए कन। हाव बेटा, हाव, बैठा तो, बैठा तो। ए, टूरा मन बढ़िया हे रे। त बाबा, अतका जाड़ में कहाँ घूमत हस गा? का बताओ बेटा। ले, ठीक है, मत बता। अरे, अरे, बता तो, बता तो। बेटा, अभी बताहूँ ना, ओला एकदम ध्यान से सुनना। अउ एला अपन दोस्त यार सब कोई ल बताना, एकदम ध्यान से सुनहू। बता बाबा, बता, सुनत हन, एकदम ध्यान से सुनत हन। हाँ, हाँ, एकदम, एकदम ध्यान से सुनना ही बेटा, एकदम ध्यान से सुनना। त बेटा, जिंदगी जियत हों त अइसे लागत हे, जिंदगी हो गे हे झंड। 10 दिन ले नहाए नहीं हों, बढ़ गे हे ठंड। तभी त कहों, ए खसवाहा कुकुर असन काबर बस्सात हवे? का करबे बेटा, ठंड अकरस बढ़ गे हे रे। हमर जमाना में भी बेटा, ठंड अतना बढ़े, अतना बढ़े कि अच्छा अच्छा आदमी के फट जाए बेटा। तुहरो मन के फट गे का रे? का? चुप हो जा डोकरा, का इंते तिंते गोठियात हवस? ए भाई, मोला त लागथे ए डोकरा सेठिया गे, ठंड के सेती एकर दिमाग जम गे, तभी त इंते तिंते गोठियात हवे। सही कहत हस पगला। अरे, मोर कहे के मतलब हे कि ठंड एकदम बढ़ जाथे ना, त काकरो गाल फट जाथे, काकरो ओठ फट जाथे, काकरो एड़ी फट जाथे, अउ गोड़ हाथ तको फट जाथे, अउ एकदम ज्यादा ठंड बढ़ जाथे ना, त वहू फट जाथे। भाई, मोला त लागथे, ए डोकरा सठिया गे हे। अरे दादा रे, अतका जाड़ रहे। बेटा, हमर जमाना म अतका जाड़ रहे, अतका जाड़ रहे कि बादर ले बरफ गिरे, बरफ, बरफ के सिल्ली, धनाधन गिरे, धनाधन। अरे दादा रे, भाई, ए फेंकत हवे। अउ कभी कभी ना बेटा, वो बरफ के साथ साथ ना वो कलर वाला रंग तको गिरे, मीठा मीठा वाला। अरे दादा रे, बरफ गिरे अउ साथ में कलर मीठा वाला, तहन दोनों ला मिला के बरफ गोला बना के चूसो, सही है नहीं? अरे हव पगला, ते कैसे जानेस? साले डोकरा, जब से यहाँ दनादन फेंके जातस, साले बाप पुरखा म तोर टाइप फेंकैया नहीं देखे हों। कई इंसान देखे हों, लेकिन तोर टाइप फेंकैया आज तक नहीं देखे हों। वाह, एकर मतलब मैं फेंकत हों? मोला फेंकू कहत हस? तोला लगथे मैं फेंकत हों? बेटा सही कहत हों, बरफ के सिल्ली गिरे बरफ बड़े, त अपन ददा बदा ल जाके पूछ। फेंकत नहीं हस त का करत हस? त यहाँ बरफ के सिल्ली गिरी, सिल्ली गिरतिस त अभी तक दब के मर जातेस। सही कहत हस पगला। अब बोल डोकरा, कैसे चुप हो गेस? अउ दनादन फेंके जात रहेस। अबे वहाँ तुम्हर पीछे भूत, भूत नाचत हे, भूत तुम्हर पीछे भूत नाचत हे। देखत हस साले डोकरा ला, फिर फेंकत हवे। अबे, अबे, फेंकत नहीं हों साले, सही में तुम्हर पीछे भूत नाचत हे। साले मुड़ के देखो, भागो रे, भागो, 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 भागो। अच्छा होगे, साले डोकरा भाग गे, नहीं तो दे रहतेंव अकरा भदा भद ओला। कहीं साले भूत नाचही हमर पीछू। सही केहेस पगला। भाई डोकरा सही कहत रहिस हे, वहा दे पीछू में भूत नाचत हे, भूत। भाग भाई भाग, भाग, जल्दी भाग। वाह, अब साले ते ह फेंक, डोकरा फेंकत रहिस हे कम रहिस हे। ए भाई, फेंकत नहीं हे, सही में भूत नाचत हे, भाग भाई भाग। अरे दादा रे, सही में नाचत हे, भाग भाग भाग। त संगवारी हो, वीडियो कैसे लागिस कमेंट बॉक्स में जरूर बताहू, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करहू। अउ हमर वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करहू, अउ घंटा के बटन ला तको दबा दूहू, ताकि हमर नवा वीडियो आप मन तक जल्दी पहुँचे। त मिलथन अगला वीडियो में।